डॉक्टर दुर्गा माधवकर अध्यक्ष ओडिशा चारु कारुकला महाविद्यालय पुरी आमर कला आलोचना चक्र कला छात्र छात्री गहन कॉलेज परिसर रे मोर गुरुजी डॉक्टर आलोचना साहू पिला बहुत फंडामेंटल क्लियर करते बहुत जिनस कलार समीक्षा करते से आमको आशीर्वचन प्रदान करते सहित आज शेष दिन में मोर सीनियर भाई जने श्रीजुक्त असित महांती सी आज आम घर इंटरनेशनल चित्रशिल्पी देश विदेश रे अनेक छवि तांकर अनेक एग्जिबिशन करछंती बहुत नामकर आर्टिस्ट सी आम पिला टिप्स देते बहुत भल पाई आ प्रकृत में ये 3 दिन धरी जो कलार समीक्षा एवं आलोचना चक्र करता करा अत्यंत भल है बहुत सुंदर लगे परस्पर एत इंटरेक्शन है एत भल पाइबा बढ़ीगला प्रकृत में कला राज्य आम हजि जाइछु संपूर्ण भाव थ्योरी पार्ट भितर आम हजिगलु एवं प्रकृत में थ्योरी भितर कला को देखी पार्लु बहुत सुंदर लगे समस्त को धन्यवाद मोर गुरुजी डॉक्टर आलोचना सार को धन्यवाद एवं असित भाई को धन्यवाद समस्त पिला माने आग्रह शुणी एवं पार्टिसिपेट करी सब एंजॉय करी निजे निजर ज्ञान को आहरण करथिले एवं समस्ते एथरे सहयोग करथारु समस्त मो स्टाफ मान को धन्यवाद पेंटिंग डिपार्टमेंट उद्धव सर जगवंत सर स्कल्पचर डिपार्टमेंट बटभूषण प्रधान ग्राफिक डिपार्टमेंट एवं तृप्तिरेखा मिश्र मैडम इंग्लिश विभाग एवं अप्लाइड आर्ट अनंत प्रधान सर एवं समस्ते आम गणर रही भल भाव एंजॉय करिसेंती एवं कार्य सहयोग करिसेंती तेणु समस्त धन्यवाद दे रहउची जय श्री जगन्नाथ। डॉक्टर आलोचना साहब अध्यक्ष थी खलिकोट सरकारी चारु कारुकला महाविद्यालय एवं भुवनेश्वर बीके आर्ट कॉलेज ऑफ आर्ट एंड क्राफ्ट कॉलेज भुवनेश्वर रिटायर्ड पर यूनिवर्सिटी अच्छी एसआरसी चेयरमैन अच्छी रिसर्च कमिटी फिजिकल आर्टर आउ पिलांकर रिसर्च काम सब पिलांकर कोचिंग करवा यूनिवर्सिटी खाता करवा ये कम रिटायरमेंट उद्यापन 3 दिन धरी तो ओडिशा चारु कारुकला महाविद्यालय पुरी ये आर्ट एस्थेटिक्स फिलोसफी कला इतिहास या आलोचना होता आर जो अध्यक्ष दुर्गा माधव डॉक्टर दुर्गा माधव कर से व्यवस्था करते आज मो सहित गोटे आंतर्जातिक शिल्पी श्रीजुक्त असित कुमार पट्टनायक सी भी आसती पिला बर्तमान सांप्रतिक कला ओडिशार कला कला सहित संपर्क समाज संपर्क ये जो परिस्थिति बर्तमान कलार अवस्था तापर विभिन्न प्रकार आलोचना करागला पिला छवि उपर डिस्कसन करागला पिला माने बहुत जो सन्देह था से सब जिन पचारे तार उत्तर ठीक भाव दिगला पिला भविष्य में कि उन्नति आहरी करें ये अनुष्ठान टी अत्यंत गोटे गर्वर कथा ओडिशार एक प्राकृतिक परिवेश भितर गोटे जहाँ कहते गुरुकुल आश्रम भाई शिक्षक छात्र एकाठी रहा एकाठी पाठ पढ़ा गछमूले कम करवा ठीक गोटे शांतिनिकेतन एनवायरमेंट तैयारी कराई यहाँ बड़ा आनंदर कथा भविष्य तार बहुत उज्ज्वल पिला माने राति दिन ये रहिले ये खाइले ये कम कले यहाँ प्राय कौ जगार भुवनेश्वर कौन ओडिशा कौन जो जगार खूब क्वचित ये टाइम खलिकोट यहाँ प्राय रही भुवनेश्वर आरंभ हो बालेश्वर किसी जगह आरंभ हो हवा उचित प्रकृति सहित कलाकार संपर्क अत्यंत निबिड़ से न रही ठीक भाव में पिला माने एंजॉय करें चारिपटे धान बिल रही प्रकृति रही बहुत खुशी हेली 3 दिन काल पिला माने बहुत एंजॉय कले निज काम बहुत शिक्षा पाई पिला माने बुझी पार्टी छविर कौटी भूल अच्छे कौट त्रुटि अच्छे आहरी कम सुधारी पारे केमी आहरी आगू जापर केमी भविष्य ठिया पारे निज भविष्य को निजे गढ़ी पारे से को आलोकपात कराला काम देखी भविष्य प्रति आम उज्ज्वल भविष्य कामना कर अनुष्ठान पिला आहरी से दीर्घजीवी हूँ आहरी सुंदर सुंदर छवि करूँ
ମୁଁ ଚାହୁଁଥିଲି ଏଇଟା କେମିତି ରଘୁରାଜପୁର ଯେମିତି ହେଇଛି ଏଇଟା କିଭଳି ଗୋଟେ ସେଣ୍ଟର ଅଫ୍ ଆର୍ଟ ହବ, ଟୁରିଷ୍ଟ ମାନେ ଏଠି ଆସିବେ। ଏଠି କୁମ୍ଭାର ସାହି ଅଛି, ସେମାନେ ଭଲ ଭଲ ଟେରାକୋଟା କାମ କରିବେ, ଟେରାକୋଟା କାମ ବିକ୍ରି ବି କରିପାରିବେ। ପିଲାମାନେ ଏଇଠି ଏ କୁମ୍ଭାର ସାହି ଅଛି, ତାଙ୍କୁ ଆଣିକିରି ଏଇଠି ବି କାମ ବି ଶିଖିପାରିବେ। ତାପରେ ଧୀରେ ଧୀରେ ଫଟୋ ପେଣ୍ଟିଂ ଯେଉଁମାନେ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଆଣିକିରି ଏଠି ୱାର୍କସପ୍ କଲେ ଟୁରିଷ୍ଟ ମାନେ ସବୁ ଯେଉଁ ଗାଡ଼ି ଗୁଡ଼ାକ ଯାଉଛି ସାତପଡ଼ା ବ୍ରହ୍ମଗିରି, ସେମାନେ ମଧ୍ୟ ଏଇ ଗାଁକୁ ପଳେଇ ଆସିଲେ ଦେଖିବେ। ଆମେ ଏଇଠି ଗୋଟେ ମ୍ୟୁଜିୟମ୍ ଟାଇପ୍ର କରିବୁ, ଆର୍ଟ ଜିନିଷ କଲେକ୍ସନ୍ କରିବୁ। ଏ ଏରିଆରେ ଯାହା ସବୁ ପୁରୀ ଜିଲ୍ଲାରେ ରହିଛି ବା ପୁରୀ ବାହାରୁ ଯାହାଦ୍ୱାରା ଟୁରିଷ୍ଟ ମାନେ ଆକର୍ଷିତ ହେଇ ଗାଁକୁ ଆସିବେ, ଗାଁର ଉନ୍ନତି ହେବ, ପରିବେଶଟି ଭଲ ଯଦି ରହିବ ଆମ କଲେଜଟି ଭଲ ରହିବ। ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ କେମିତି ସମ୍ପର୍କ ଆମେ ରଖିବୁ, ପବ୍ଲିକ୍ କେମିତି ଆହୁରି ଆସିବେ, ଟୁରିଷ୍ଟ ମାନେ କେମିତି ଆସିବେ, ଆଉ ୟାର କେମିତି ଆହୁରି ଉନ୍ନତିରୁ ଉନ୍ନତିତର ହୋଇପାରିବ, ପିଲାମାନେ କେମିତି ଆନ୍ତର୍ଜାତିକ କ୍ଷେତ୍ରରେ ନାଁ କରିପାରିବେ, ସେଇଟା ଆମେ ଆଶା କରୁଛୁ। ମୁଁ ଏ ଅନୁଷ୍ଠାନର ଭବିଷ୍ୟତ ଆହୁରି କେମିତି ମାନେ ପ୍ରୋଗ୍ରେସ ହଉ, ଏହା ହିଁ କାମନା। ଅସିତ କୁମାର ପଟ୍ଟନାୟକ, ଫାଇନ୍ ଆର୍ଟିଷ୍ଟ, ଦିଲ୍ଲୀରେ ରହୁଛି। ଆକ୍ଚୁଆଲି ମୁଁ ଓଡ଼ିଶାରୁ ବିଲଙ୍ଗ କରୁଛି। ଆଉ ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଆସିଥିଲି ଓଡ଼ିଶା କୌଣସି କାମରେ, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଜାଣିବାକୁ ପାଇଲି ଏଠି ଗୋଟେ ଆଲୋଚନା ଚକ୍ର କଳା ଓ ଇତିହାସ ଉପରେ ଗୋଟେ ପ୍ରୋଗ୍ରାମ ହେଉଛି, ତ ମୁଁ ଏଠି ଯୋଗ ଦେବା ପାଇଁ ଚାହିଁଲି। ସେମାନେ ମୋତେ ସ୍ୱାଗତ କଲେ, ଆଉ ବହୁତ ଭଲ ପ୍ରୋଗ୍ରାମ ହେଲା। ଆଉ ଯିଏ ଅଲେଖ ସାର୍ ଆସିଥିଲେ, ସେ ଆମର ଗୁରୁ, ଆଉ ସେ ଦୁର୍ଗା ବାବୁଙ୍କ ବି ଗୁରୁ, ମୋର ବି ଗୁରୁ, ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖା ହେଲା। ଆଉ ଏ କଲେଜ ବି ନୂଆ ପରିସର, ମୁଁ ଆଗରୁ ତାଙ୍କର ପୁରୁଣା କଲେଜକୁ ଆସିଛି ଦୁଇଥର ଖଣ୍ଡେ, କିନ୍ତୁ ଏଠି ଯାହା ଦେଖିଲି ପିଲା ବହୁତ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ନେଇ କାମ କରୁଛନ୍ତି। ସେମାନଙ୍କ ସହିତ ମୋର ଇଣ୍ଟରାକ୍ସନ୍ ସେକ୍ସନ୍ ହେଲା, ଆଉ କିଛି ମୁଁ ଡେମୋ କ୍ଲାସ୍ ବି ଦେଲି, ସେମାନେ ବହୁତ ଖୁସି। ଆଉ ସେମାନେ ବହୁତ ଜିନିଷ ଜାଣିବା ପାଇଁ ତାଙ୍କ ଭିତରେ ମାନେ ଜିଜ୍ଞାସା କରିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ଅଛି, ସେଇଟା ସବୁଠୁ ବଡ଼ ଜିନିଷ। ଆର୍ଟିଷ୍ଟକୁ ଆଗକୁ ବଢ଼ିବାକୁ ହେଲେ ଆମକୁ ଦୁଇଟା ଜିନିଷ ଦରକାର, କ୍ରିଟିସିଜମ୍ ଆଣ୍ଡ ଆପ୍ରିସିଏସନ୍। ଏ ଦୁଇଟା ଯାକ ଆମକୁ ଆଗକୁ ନେଇକି ଯାଏ। ତ କ୍ରିଟିସିଜମ୍ ସମସ୍ତେ ଆକ୍ସେପ୍ଟ କରନ୍ତିନି, ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲ ଲାଗେ ଆପ୍ରିସିଏସନ୍। ତ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଏମାନଙ୍କୁ ବୁଝେଇଲି ଯେ ତମର କମିଟା ବି ଜାଣିବାକୁ ଦରକାର, କିନ୍ତୁ ସେମାନେ ଆଗ୍ରହରେ ସେଟାକୁ ସ୍ୱାଗତ କଲେ। ମୋତେ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା। ଆଜି ଉଦଯାପନ ଦିବସ, ସେଥିରେ ମୁଁ ଯୋଗ ଦେଇକି ମୁଁ ନିଜକୁ ବହୁତ କୃତଜ୍ଞତା ସ୍ଥାପନ କରୁଛି।